सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। सुरवात करू भजन सतबोधिया। सुरवात करू रे भजन सतबोधिया। ए भाया ओ ब्रह्मचारी, बजायो एक तारे। ज्ञान बाबा मानेरिया गळे मा। भाया ओ ब्रह्मचारी, ए बजायो एक तारे। ज्ञान बाबे मानेरिया गळे मा। ओ भाया ओ ब्रह्मचारी, बजायो एक तारे। ज्ञान भूली दुखिया तारे पदरे माले। ए भाया ओ ब्रह्मचारी, बजायो एक तारे। या ज्ञानी सुखदेव तारो भजन बोल रे। ए भाया ओ ब्रह्मचारी, बजायो एक तारे आए। या बाया रे जी, हमारी मरजी रे तारी रे। वाह मेरे भाई। आया यो, आया यो, आगे गोरा सेवा। ए गोरा तारी वाटे। हो, हो। तो प्यारे भाइयो, 22 प्रांतेर बंजारा समाजेन मार तर्फेती आणि मार मंडळेर तर्फेती हार्दिक स्वागत करतो हुयो। 2007रे माई कुणाल कंपनी बॉम्बे आतेती आपणे समोर रंगभरीत कॅसेट तमारे हातेर माई देरो छू। तो प्यारे भाइयो, ए कॅसेटेरो तम आचे प्रकारेती लाभ लियो, ई दृष्टिकोन समोर रकाडताणी आपणे समोर कॅसेट सादर कररो छू। याडीरो कळजो बेटा काढो। अन जना कॅसेट खरेदी करो छो, सीडी खरेदी करो छो, अन मन केऊ करो छो, मारा सीडी आज चालरी कोनी, मारा सीडी आज चालरी कोनी। ओरिजिनल कॅसेट खरेदी करो। कुणाल कंपनीर शिक्का देखो अन कॅसेट खरेदी करो, तमार सीडी भी खराब वेनी, काई खराब वेनी। करताणी प्यारे भाइयो, ओरिजिनल कॅसेट खरेदी करो, डुप्लिकेट कॅसेटेती सावध वे जाओ। अन मार सहकार्य मंडळ तमेन मालम छ, श्रीचंद महाराज ईश्वरनगर, प्रकाश जाधव ईश्वरनगर, भास्कर जाधव सीतानगर, उत्तम राठोड ईश्वरनगर आणि हमारे मोहन महाराज अन वोर जमाई गणपत चव्हाण बॉम्बे, उंदुर सहकार्य लाभच। अन अतरा बोलतो हुयो, मार पत्तो तो तमेन मालम छ। म भजन बोलेवाळो सुखदेव महाराज, मुकाम सीतानगर, पोस्ट गोरठा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड अन महाराष्ट्र राज्य। अतरा बोलताणी प्यारे भाइयो, याडीरो कळजो बेटा काढो, ई प्रोग्रामांग सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की जय। माया मोठी छ रे, माया मोठी छ। जगे माई याडीरी माया मोठी छ। वोरो बेटा जाणो देव तुटो चाली रे। ए माया मोठी छ, माया मोठी छ। आहा। ए जगे माई याडीरी माया मोठी छ। वोरो बेटा जाणो देव तुटो चाली रे। माधु लाड करारी, ओन मोटो बनारी। बोलाओ। ओन दूध परारी, ओन देख करारी। मारो देवा तुटो छनी रे। देवा धर्मा करारी तुळसीन पाणी घालरी। वा, वा। अगु तो पूजा करारी ओर बेटान शिकारी। बोल भाई बोल। संस्कार नागी रे माया मोठी छ। आहा। ओ जगे माई याडी री माया मोठी छ। मोरो बेटा सारो देवा तुटो छनी रे। हो, हो। तो प्यारे भाइयों, हाँ। याडी लक्ष्मी, हाँ, हाँ, हाँ। ओरो छोरा माधु, ओरो छोरा। माधु। याडीरो बेटारे उपरिया जीव भयंकर छ। हाँ, हाँ, हाँ। देव धर्मा कर। हाँ, वा। तुळसीन प्रदक्षिणा घाल। घाल। ओन पाणी घाल। वा, वा, वा। अन याडीर माया, हाँ। वो बेटारे उपरिया, बेटारे। उपेर। तो वो माधु। हाँ। ओर बाप, हाँ। माधुर बाप मरगो, याडी घर पड़गो। चाचा। माधु मोटो वेगो, याडी सेवा लागो। बोल भाई बोल। मोरो वाया वेगो तारे। रे माया मोठी छ। ए जगे माई याडी रे माया मोठी छ। मोरो बेटा सारो देवा तुटो छनी रे। प्यारे भाइयों, हाँ, हाँ। माधु छोरा, हाँ, हाँ। नानक्यापणे बाप मरगो। मरगो। याडीर उपरिया घर पड़गो। वाह, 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 वाह। अन माधु नानक्याती मोटो वेगो। हाँ, हाँ। अन याडीर टांगे दाबू कर, टांगे दाबू। अरे। ओरो वाया वेगो। हवे। सुंदरा बोडी। हाँ, हाँ। घरेरे माई, घरेरे। माऊ। पछ माधु छोरा याडीर टांगे दाब। दाब, दाब, व्यवस्था खूब कर महाराज। पण एन बोडीन रीस आरी, बोडीन रीस। अरे। अन माधु छोरान, हाँ। माधुन याडीर गोडी सेवा कर दाडी। ए हो। वो तो सुंदरा बोडी मुंडो कर गड़ी बड़ी। ए बोल, बोल, बोल। सुखदेव गारो तरे। ए माया मोठी छ। आहा। ए जगे माई याडी रे माया मोठी छ। मोरो बेटा सारो देवा तुटो छनी रे। माधुन याडीर गोडी सेवा कर दाडी। वा, वा, ओ। वो तो सुंदरा बोडी मुंडो कर गड़ी बड़ी। ए बोल भाई बोल। सुखदेव गारो तरे। ए माया मोठी छ। वाह मेरे भाई। ओ जगे माई याडी रे माया मोठी छ। मोरो बेटा सारो देवा तुटो छनी रे। माधु छोरा याडीर टांगे दाबू कर। दाब, दाब। अन सुंदरा बोडी। हाँ, हाँ, हाँ। ई कनाव। कनाव महाराज। हाँ। हाँ। याडीरच टांगे दाबू करत। हाव। याडीतीच प्रेम लगाऊ करत। हाव, हाव। हाँ। हाँ। अन सुंदरा बोडी आस काई रिशेम आवगी। हाँ, हाँ, हाँ। मुंडो आसो कड़ी बड़ो कर। सच बोल रो। आसो मुंडो कड़ी बड़ी कर। हाव। कोनी का? हाँ, हाँ। से बोडी करेनी। करेनी काई काई। काई काई बोडी करच, काई काई बोडी। करे। पछ वो सुंदरा बोडी काई कीदी? हाँ, हाँ। एक एक आसी वेगी बोडी बाई, सासू सासरे सेवा करे बाई। एक एक आसी वेगी बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाली छे। ए सासू सासरे सेवार कटाळो। आन मुंडो करू कर बापू देख काळो पीळो। बोल भाई बोल। दिल खुश रेनी गाडती गाले माये। सासू सासरे सेवा करे वाली छे। ए, एक एक आसी वेगी बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाली छे। सुंदरा बोडीर मुंडो देखो नी। अरे रे रे। कसो मुंडो करेला? हाव। कड़ी बड़ी मुंडो करी। हाँ, हाँ, हाँ। कनाव। कना। हाँ, हाव। याडीर सेवा करू कर। हाव। काई काई बोडी भी आज भी जगेर माई छ। हाँ, हाँ। सासू ससरेर सेवा करेनी, सेवा करेनी। पछ माधु छोरा याडीर टांगे दाबन याडीर व्यवस्था करन पगू पड़तानी। हाँ, हाँ। वो राणीरे कन जारो, राणीरे कन। ए माधु छोरा राणी कन जारो। हाँ। आन प्रेम भावेती जान मीठो बोलरो। बोल भाई बोल। सुंदरा बोडी आवगी छ खुशी। माये सासू सासरे सेवा करे वाली छे। एक एक आसी वेगी बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाली छे। चलोगो माधु छोरा। हा, हा, हा। हा? हाव। राणीन जान प्रेमेती बोले लागो। बोलो, बोलो। मिठो दाग बोले लागो। हाव। हा। हा, हा। सेवा जना कररो हो। हा, हा, जना रिसारी। जना काळो पिळो मुंडो वेरो। हाव। अन कन जाताणी प्रेमेती बोले लागो जना खुशी मा आवगी, खुशी मा। आईच। पण ई माधु छोरारो नेम कसो वेतो तो? हा, हा। ओर याडीन छोडीनी, याडीन। छोडीनी। पछ माधु काई किदो? काई? देखा लो खेळा माधु छोरारो। बोल, बोल। आन याडीर गोदे माई जान सुतो वेरो। बोल भाई बोल। सुंदरा बोडी आवगी छ रीसे माई। सासू सासरे सेवा करेवाळी छे। आ एक एक असी बोडी बाई सासू सासरे सेवा करेवाळी छे। हा, माधु छोरारो देखो खेळ। हा, हा। राणीन बोल लीदो। बोलो महाराज। हा? हाव। राणीरे कन जे सोव जु किदो। हा, हा, हा। पण ई वोरे कन निंदा ई कोनी। निंदा ई नी याडी। जो जन्म देवाळ माता। हा, हा, हरदम रमरी छ ओरे। अन वोर जाताणी गोदेम सोगो, गोदेमा। सोगो। सुंदरा बोडी उठन देखी। हा, हा, दिकारो कोनी मालक। अन याडीर गोदेम सुतो वेरो, याडीर गोदेमा। सुतो। वा रे बेटा, याडीरे उपरिया प्रेम, याडीरे उपरिया। प्रेम छ। पछ, हा। पछ वो लक्ष्मी माता। हा। काई किदी? काई? हा? हा, हा। अन सैपाक बनाई, सैपाक। बनाई। लक्ष्मी माता किदी सैपाक। हा। अन सुंदरा याडी, ए सुंदरा बोडी बापू ओन हाळी हाक। बोल, बोल, बोल। मा बाटी करू छू मार सासू बाई। सासरे सेवा करेवाळी छे। हा, एक एक असी ए बोडी बाई सासू सासरे सेवा करेवाळी छे। भातेर माई। हा, हा। बाटी बणारी। बणारी, बणारी सासू। सासूबाई बणारी। हाव। अन बोडी जाताणी कच। हा, हा। सासूबाई। हाव। ओ सासूबाई। हा, हा। म बाटी करू छू, म बाटी। करू छू। जना सासूबाई बोडीन कच। काई? ए बेटा सुंदरा। हा, हा, हा। ई जो माधु छ, हाव। तार हातेर बाटी खाईनी। हा, धापेनी। तार हातेर ओन आवडेनी। हा, हा, हा। माधुरो पेट कलागो, म जते लगस ओन बाटी करन घालूनी वते लगस ओर पेट धापेनी, पेट। धापेनी। अतरी वात केते खमती सुंदरा बोडी रिसान बेजगी, रिसान। बेटे छ। पण ई लक्ष्मी माता। हा, हा। सत्य संकल्पेर वेती ती। हाव। माधु हातेर माई तिकास फावडा लीदो। लीदो, लीदो। खेतेन कामेन चलोगो, खेतेन कामेन। चले। अन लक्ष्मी माता सात्विक वरतीर, सात्विक। वरतीर। पछ काई किदी वो? काई? ए देवा धर्मेन किदी रे याद। आहो। अन घर आवगी छ बापू लेन परसाद। बोल भाई बोल। मूल बाळ वियायेन खाल बोडी बाई। सासू सासरेरी सेवा करेवाळी छे। एक एक असी। बोडी बाई सासू सासरेरी सेवा करेवाळी छे। अन देवा धर्मेन करा रे याद। अन घर आवगी छ बापू लेन परसाद। बोल भाई बोल। मूल बाळ वियायेन खाल बोडी। ए बाई सासू सासरे सेवा करेवाळी छे। आ एक एक असी। ए बोडी बाई सासू सासरे सेवा करेवाळी छे। हो, हो। ओ वेळारे उपरिया। हा, हा। महालक्ष्मी बाई। हाव। देवेन प्रदक्षिणा घाल देताणी। घाली महाराज। प्रसाद लेताणी घर आवगी, घर। आई। अन ओर बोडीन हाक मारी। हा, हा। ए बेटा। हा। ए सुंदरा बोडी। हा। आजो, हा। ई प्रसाद ल। हाव। ए प्रसादेन खाल। खाल। तोन मूल बाळ विये, मूल बाळ। विये। सुंदरा बोडी प्रसाद हातेर माई लेलदी। लीदी महाराज, लीदी। हा? हाव। पण ई विचित्र वेती ती। हाव। सासूर उपरिया ओर प्रेम छे। प्रेम छेनी। छे, छे। देवे प्रिया प्रेम छेनी। छे, विश्वास। प्रसाद हातेम लीदी जको फेक दिनी, फेक। दिनी। आणि घरेम डगरगी, घरेमा। गेच। पण ई सासू माता रेताणी, सासूबाई कच। हा। हे परमेश्वरा, हा, हा। मार बोडीन अतरा कळेनी। कळेनी, कळेनी, मान भोळी छ। भोळी छ। हाव। अन वोरे उपरिया रीस मत कर, रीस मत कर। बच्चा, हा। गमत कश वेगी? ए दारे माता लन आयो भिकारी। वा, वा, वा। अन पोताती लक्ष्मी दान कररी रे। बोल भाई बोल। सुंदरा बोडी करे लाग यान गाई। सासू सासरे सेवा करेवाळी छे। आ एक एक। अन पोता पोताती याडी दान कररी ला। बोल भाई बोल। 15 बोडी आन करे लाग होता। गाई सासू सासरे सेवा करे वाळी छे। आये एक यासी बोडी बाई सासू सासरे सेवा करे वाळी छे। हाव, लक्ष्मी माता। हा, हा। दारेर माई भिकारी जरा आयो। आयो महाराज। वोन पोताती दान कर, पोताती दान। करे। पण ई जे बोडी बाई वेती ती। हा, हा, हा। येन रीस आवगी। आवगी महाराज। मारो मालक। हा, कष्ट कररो। दन रात खेतेम राबरो। मेहनत करच, हा। अन तोन दोई हातेती लुटेन काई लागो छे, काई? लागो छे। जना लक्ष्मी माता कच। रिसाई नी तरी हो ना। बोडी बाई। हा, हा, हा। अन्नदान करणो। वा रे वा। आये साधूना, हा, भूकेन अन्न खराणो। वा, वा, वा। तरसेन पाणी पराणो। हा, हा। ई मानवी धर्म, मानवी धर्म। अतरी वात केते खमती सुंदरा बोडी सामळ लीदी। पण रीस आवगी। वोन भांड दिनी। हा, हा। अन घरेम धाजगी, घरेमा। धाटी। अन घरेर माई जान विचार कीदी। हा, हा। अब हनु जमेनी कलागो। जमेनी, जमेनी, एरो काईतरी करू लाग जाव। ए डोकरीन खपाणो। हा, हा, तोज। अन सारी घरेर मालकण बण जाणो, मालकण। बणेणो। असो मत विचार करजो बोडी बाई। समाळो। कोनी के? हाव। पच ऊ सुंदरा बोडी विचार कसो कीदी? कसो? सासू बाईन मारेन गणो। सारी घरताती करलेणो, सासू बाईन मारेन गणो। सारी घरताती करलेणो। ए सासू बाईन मारेन गणो। सारी घरताती करलेणो, सासू बाईन मारेन गणो। सारी घरताती करलेणो। ताबे माई रिये मारो मालक। हा। सारी घरे प मारो देख रेख। वा, वा। अन नायकण केतानी आजू बाजूर लोग मारिये मन हाक। बोल, बोल। पच आई सेती आराम खाणो। सारी घरताती करलेणो। ए बाईन मारेन गणो। सारी घरताती करलेणो। प्यारे भाइयो, वेळारे उप्रिया। हा, हा। मालक मार ताबेम वे जाय। हा। सारी घर मारे उपर वे जाय। वे जाय, वे जाय। सारी घरे पर देख रेख मारो वे जाय। हा। म आणि मारो मालक। हा, हा। ए घरेर माई ऐशेती खाया, ऐशेती। खाऊ। बोडीन मार नाक, सासून मार नाकणो। मार नाकणो, एकली छे जन परत। विचार संकल्प पको कर लीदी, पको कर लीदी। बाईर कन कतरा नखरा? हा, हा, 36 नखरा रच महाराज। ओर पैकी एक सुरुवात कीदी। वा, वा, एकच नखरा बर्बाद कर। कुणसो संकल्प कीदी? हा, हा। कुणसो नखरा सुरुवात कीदी? कुणसो? हा। हा। खाये पियेरो उतो कीदी सुंग, मादू छोरान बणाई गुंग। वा, वा, वा। चाव जको खायेन मांग। बोल भाई बोल। मारी इच्छा पूरी करलेणो। सारी घरताती करलेणो, सासू बाईन मारेन गणो। सारी घरताती करलेणो रा। खाये पियेरो कीदी सुंग, मादू छोरान बणाई गुंग। वा, वा। अन चाव जको खायेन मांग। बोल भाई बोल। मारी इच्छा अब पूरी करलो। सारी घरताती करलेणो, सासू बाईन मारेन गणो। हा, सारी घरताती करलेणो रा। हा, हे डोकरीन खपा नाकणू करताणी। हा, हा। असो भाना पाडी। पाडी महाराज। खायो पियो म्हणजे नी कळच नी। हा, हा, हा। खानदेशेर भाषा वेगळी छ। हाव। हा, हा। महाराष्ट्रेर भाषा वेगळी, आंध्रार भाषा वेगळी, कर्नाटकेर भाषा वेगळी। हा, हा, हा। खाओ पियो। हाव। खाये पियेर भानो पाडताणी। हा, हा, हा। मादू छोरान कच। हा, हा। म कलागो। हा। म कलागो। हा। अब म दी जीवेती छु। हाव। मन मिनादी मिना चले गे छ। हा। अन तू बाप बणे वाळो, तू बाप बणे वाळो छे। पण मादू छोरान कच, हा, हा। मन काई चाव जको खायेन लाद, खायेन। लाद। जना मादू रेताणी केलागो, ए राणी, हा, हा। तू जो मांगीस, हा। जको तोन दुचू, तोन। दुचू। जना सुंदरा बोडी रेताणी कच। अब तो आवगोच मार हातेम। काई दीस कलागो। हा, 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 हा। तू मांगन देख, मांगन। देख। जना सुंदरा बोडी केला कोनी? हा। आगडी मन वचन दे द, वचन। दे। पची मादू। हा। असो वचन दिनो। असो। मादू छोरा दिनो वचन, सोगन खान कुचू राणी तोन। हा, हा, हा। चाव जको मांग मारे कन। बोल भाई बोल। सामळे वाळो। हा। काई मांग जको सांग लेणो। सारी घरताती करलेणो, सासू बाईन मारेन गणो। सारी घरताती करलेणो रा। सोगन। कुचन खान कुचू राणी तोन। हा, हा। दिनो रे बापू वोन वचन, काई चाव जको मांगेस मार कन। बोल भाई बोल। काई मांगा जको दे कलेणो। सारी चाले करले। ए बाई। सारी चाले करले। दे दिनो वचन। ए राणी, हातेर माई हात ला, हातेर माई हात। तोन सोगन खान कुचू। हा, हा। तू चाव जको मांग, चाव जको। दे दिनो वचन, वचन। दे दिनो। आणि सुंदरा बोडी रेताणी कच। हा, हा। ए पतिराज। हा, हा, अब तो हाते मा आवगो रे। कोनी का? हाव। मन अब खाओ पिओ। असो लागरो। मन असो खाओ पिओ लागरो। हा, हा, क जल्दी कसो चाव? हा? हा। कु? हाव। की दिस लाताणी? जरूर। दिस? हाव। दिस कोनी, दिस। कोनी। सुंदरा बोडी रेताणी कच। हा, हा, हा। सुंदरा केरी सामळ पतिराज। हा, हा। तारी याडी रो चाव कळजो आज। अरे भगवान। सामळताणी आकाशेम वेगो आवाज। बोल भाई बोल। आबा रोवाणू का दासा दाणो। सारी चाले मा करले रो सासूबाई न माना करू। हा, सारी चाले मा करले रो। सामळ सामळ रे पतिया राज, हा, हा। तारी याडी रो कळजो चाव आज। अरे वा। सामळताणी आकाशेम वेगो आवाज। बोल भाई बोल। जना माधु केरो, आबा रोवाणू के दादा दाणो। सारी चाले मा करले रो सासूबाई न माना करू। हा, सारी चाले मा करले रो। सुंदरा बोडी रेताणी असो मांगी। हा, हा, हा। ए पतिया राज। आओ। मन असो खाओ पिओ हरदारो छ। अब। तारी याडी रो कळजो चावच। वा, वा। अतरी वात केते खमती माधु तणकारे लागो, तणकारे। लागो छ। वोन काई सुतरो कोनी, काई सुतरो? कोनी। भले मनक्या। हाव। याडी जना। हा, हा, हा। 9 मिना 9 दन पेटेम रखा। घाली, घाली। नाडी नाडीन दूध पराई। पराई रे महाराज। नाडी रो। हाव। नौ नाडीन तेल लगाई। लगाई। बाप नानक्यापणे मरगो। अरे रे। कतरा जीवे पर समाळी। समाळी, समाळी। अन वो जन्मेवाळी मातार जना कळजो मांगिये। हा, माधुन कसेक न लागे। ई विचार करो, विचार। पछ माधु वो टेमेरे उपरे काई कीधो? काई? वेंडो वेगो, वेंडो। वेगो। अन जंगलेम गटलाम फररो, पहाडेमा। फररेच। अन विचार कररो, काई कररो? हा, हा, हा। कुमारू रे, कोपारू रे मारे, ए माता मावाली रे कळा देना। अवो माता मावाली रे कळा देना रे, बोला तुला ना कुकाणू बारे। ए कुमारू रे, कोपारू रे मारे माता मावाली रे कळा देना। वो माता मावाली रे कळा देना रे, बोला तिरा ना कुकाणू बारे। वेंडो रे वेगो। अब तो गटला परारो। बोल भाई बोल। आया की माया सुराए बा। भगवान। अब तो दारो दारो रो। कोकारू रे, कोमारू रे, मारे माता मावाली रे कळा देना। ओ माता मावाली रे कळा देना रे, बोला तिरा ना कुकाणू बारे। माधु छोरा। अरे भगवान। कु मारू? हा, हा, हा। कु फाडू? हाव। माईती कळजो भार कु काढू? हा, हा, वात प्रश्न मोटो छ। कोनी का? हाव। याडी तो मन अतरा जीवे पर रखाडी। रखाडी। हा। हा, हा। वजी माधु रेताणी कच। काई? हे परमेश्वरा, हा, हा। मार माई काई खोट वेळ लाये, खोट वेळ। लायो छे। काई सुचरो कोनी। हा, हा, कळेनी। वना दहे भान भुलगो। भुलो, भुलो। हा, आणि याडीर लारेर गुण आठवण करो, लारेर गुण आठवण। करे। ए नवो रे मेना, नवो रे दाना। आन नाडी नाडी न बाओ। हे भगवान। मन तेला लगाना। हा, हा। अब उपकार रे बार बार रे, ओरे माता मावाली रे कळा देना। ओ माता मावाली रे कळा देना रे, ओरा तिराला कुकाणू बारे। मन दूध पराना। पराई, पराई। अब उपकार रे बार बार रे। मारे माता मावली रे कळदेला। हो माता मावली रे कळदेला रे, ओना तिराना कुकाडू बारे। ओ वेळा रे उपरिया। हा, हा। मारी याडी। हा ब। नऊ नाडीरो दूध पराई। पराई महाराज। मार नाडी नाडी तेल लगाई। से हरदारोच। मार हांगणो मुतणो धोई। धोई, धोई। हा, मारे सारू काम छोडी, धंधो छोडी। नानक्याती मोटो बणाईच वन। हा। हा ब। अन मन घरा ताणीन आजी दूध पराई, दूध। पराई। बार बार मारे माता माऊलीरो उपकार फिटेवाळो छेनी। हा? हा, हा। अन वोन कू मारू, हा, हा, हा। वोन कू फाडू। पण माया मोहनी घण वेगळीच महाराज। कोनी का? हा बा। पण राणीन तो सोगन खान वचन दिनो तो वचन। दिनो। जर ना याडीन मारू छू। हा, हा। हा? हा, वचनेर भंग। वचनेर भंग वचन। हा बा। पेनार लोक असे वेते ते सत्यवादी, सत्य। पछ माधु काई कीधो? काई? हा? हा, हा। अन वोरी याडी कन आवगो, याडी कन। याडी रे को, मु तो यान बेटो वेरो। आगत बगत बरे बा। बोलाओ। अब वो तो दारो दारा रो रो। याडी केरी रे पुतारी रे। मारे माता मावली रे कळदेला। ओ माता मावली रे कळदेला रे, ओना तिराना कुकाडू बारे। याडी रे को ना। ए आन बेटो वेरो। बोल भाई बोल। आन गत बगत बराओ। अब होता दारो दारा रो रो। अरे भगवान। याडी केरी रे पोता। रे मारे माता मावली रे कळदेला। ओ माता मावली रे कळदेला रे, ओना तिराना कुकाडू बारे। याडी रे कन आन बेटो वेरो। बेटो महाराज। याडी रे गोदेरे माई। हा, हा, हा। पुटेरे उपरिया मातो दे मेलो। दे मेलो, दे मेलो। अन ओर याडी। हा, हा। याडी। हा, हा। ओन कच, बेटा। हा, हा। माधु। हा, नाराज का छी? नाराज छी। हा व। आखिर माई आसू पटपट चुवरे छ। हा व। हा? हा, हा। तोन काई वेगो, तोन काई? जना माधु नाईलाजेती। हा, हा। काई कू? काई कू? अब याडीन कू काई कला? हा, हा, हिम्मत येरी कोनी। जना माधु रेताणी कच। काई? ए सुणा समाळा मारी तू माता। हा। आन काशी न जाय राव। हा। आन वसा कीदो सोता। बोल भाई बोल। खोटो केरो रे बोला। रे मारे माता मावली रे कळदेला। हा, हो माता मावली रे कळदेला रे, ओना तिराना कुकाडू बारे। ए सुणा समाळा मारी तू माता। वा, वा, वा। आन काशी न जायर न वसकी।